जोहर जोहर मोर गौरा गौरी, सेवर लागों मैं तोर। जोहर जोहर मोर गौरा गौरी, सेवर लागों मैं तोर। जोहर जोहर मोर गौरा गौरी, सेवर लागों मैं तोर। जोहर जोहर मोर गौरा गौरी, सेवर लागों मैं तोर। जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के संग ललिता चक्रधारी अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। अउ गौरा गौरी विवाह के बारे में आज हमन जानबो। त छत्तीसगढ़ राज्य ह भले नवा होय, लेकिन एखर लोक संस्कृति के जनम ह आदिम जुग ले जुड़े हे, जेन ह आज भी लोक जीवन म लगातार अपन प्रभाव ला बनाए हवे। ये तो आप मन भी जानत हो। इहाँ के जनमानस म आज भी इहाँ के तीज तिहार अउ परब मन रचे बचे हे। अउ इहाँ के मन के जिंदगी म अपन लोक संस्कृति बर जोन आस्था ह अपरमार चलत हे अउ लोक समाज म ऊर्जावान बनात हे। अइसे कहे जाथे कि भारत के आत्मा गांव म मन बसथे अउ छत्तीसगढ़ राइज म गांव अउ ओखर लोक परंपरा आज भी जीवित हे। ए राज्य के पहिचान गोंड़, बैगा, आदिवासी जाति, जनजाति मनखे से होथे। गौरा गौरी परब ह क्षेत्रीय संस्कृति, लोक जीवन के सुख के जियत जागत परंपरा होय, जेन ला आज भी राइज म गांव के समाज ह बड़ उत्साह अउ शारदा भक्ति ले भरे पूरा होके मनाथे। गौरा गौरी के इतिहास के बारे में हमन जानबो कि गौरा गौरी उत्सव के परब कहानी हे, जेन ला हमन अपन बबा दाई मन ले सुनने ला मिलथे। अइसे कहे जाथे कि पुराना समय म एक झन गोंड़ पति पत्नी रहिस हे, जेन मन पार्वती के तपस्या करके पार्वती ला अपन बेटी के रूप म मांगे के कामना करत रहिन। लेकिन देवी पार्वती ह अपन पति भगवान भोलेनाथ करा ले अलग अउ दुरिहा नइ होना चाहत रहिन। अइसे म पार्वती ह चिंता म पड़ गिस कि कइसे करों। त देवी पार्वती के चिंता अउ दुख ल देख के भगवान भोलेनाथ ह थोकुन हाँसिन अउ देवी ल कहिन कि तैं हर गोंड़ दंपत्ति ल वरदान दे दे, मैं ह तोर ले कभू अलग नइ हों। तब ले अइसे कहे जाथे कि गौरी यानी कि पार्वती ल बरे बिहाव बर शंकर जी ह गौरा के रूप म लोक अवतरण करिन, जेन ला ग्रामीण समाज म लोक उत्सव परब के रूप म मनाथे। छत्तीसगढ़ म गौरा गौरी लोक तिहार ल बड़ धूमधाम ले मनाए जाथे। गौरा माने शिव जी अउ गौरी माने पार्वती मैया। ए ह इहाँ के लोक परंपरा के हिसाब ले भगवान भोलेनाथ अउ पार्वती मैया के बिहाव के परब आय। कब मनाथे गौरा गौरी? त हमन बता देन आप मन ला कि ए लोक उत्साह ला हर बछर देवारी तिहार के गए ले माने जाथे। कार्तिक महीना के अंधियारी पाख के अमावस के घानी ए उत्सव ला मनाए के नियम हवे, लेकिन तभो ले माघ महीना के जात ले कभू भी गौरा गौरी उत्सव ला मना सकत हे। ए पूजा म जम्मो जाति जनजाति समुदाय के मन सहयोग करके शामिल होथे। गौरा गौरी के उत्सव शिव पार्वती के बिहाव के उत्सव हवे। भले ही कहे जाथे कि चतुर्मास माने कि देवउठनी एकादशी के पहिली बिहाव ला नइ करे, लेकिन तभो ले गौरा गौरी के बिहाव ह एकादशी ले 10 दिन पहिली हो जाथे अउ तेकर गए ले बर बिहाव के मुहूर्त ह चालू होथे। ए उत्सव ला लोक परंपरा म 3 या चाहे कहन 5 दिन मनाए जाथे। त 3 दिन में पहिली आथे फूलकुचे, फूलकोट, अउ दूसरा दिन मनाए जाथे चुलमाटी अउ बारात, अउ तीसरा दिन विसर्जन करे जाथे, ठंडा करथे। त 5 दिन या 3 दिन के तिहार म गांव भर के लोगन मन ह एक विचित्र प्रकार के खुशी अउ उत्साह देखे बर मिलथे, जेमन पूरा दिन अउ रात भगवान के भजन, कीर्तन, मांदर के थाप अउ मंजीरा के धुन म मस्त माते रहिथे अउ भगवान ले अपन गांव परिवार के सुख शांति के कामना करथे। इही तो होय हमर छत्तीसगढ़ के तीज तिहार। त आप मन ला कइसे लगिस ए तिहार के बारे में, हमन ला कमेंट करके जरूर बताहू। अउ अइसन ही तमाम जानकारी ले लगातार बने रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।